संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, मोर पिछले वीडियो में बहुत सारा हाना है, यूट्यूब में आप मन देख सकथो, छत्तीसगढ़ विशेष चैनल में। और नया नया हाना के वर्णन आप तक लात हों मैं ह। आज एक ठन हाना लाहन, थूक में लाड़ू नहीं बंधाए, थूक में लाड़ू नहीं बंधाए। थूक मतलब थोड़ा से पानी में लाड़ू नहीं बंधाए, थोड़ा से चाशनी में लाड़ू नहीं बंधाए। लाड़ू ला बांधे बर चाशनी लगथे, पूरा कढ़ाई में डबका के चाशनी बनाथे, तब चाशनी बनथे ना, तब मोतीचूर के लाड़ू बंधाथे। तो थोड़ा से एक चुटकी, एक बूंद चाशनी में तो लाड़ू नहीं बंधाए, ओकर बाद तो बहुत सारा चाशनी चाहिए। तो हाना में बोल देथे कहावत में कि थूक में लाड़ू नहीं बंधाए। मतलब संगवारी हो, हमन ल जीवन में कुछ करना है, कुछ सफलता पाना है, तो कठिन परिश्रम करे लगथे। एक कन कर देंगे ते में नहीं हो सके। जैसे कि मान लो कोई विद्यार्थी है, कोई विद्यार्थी ला परीक्षा में अच्छा नंबर लाना है, पास होना है, बड़े नंबर, अच्छा नंबर लाना है, तो ओला रोज रोज पढ़े लगही और ज़्यादा घंटा पढ़े लगही, तब ओकर मेरिट आही, हाई नंबर आही। और जो आदमी कभी कभार पढ़ दिए कन एक आधा घंटा, 10 मिनट, वो मन का कुछ कर पाही का? मतलब थूक में लाड़ू नहीं बंधाए। मतलब यदि आप ला अच्छा नंबर लाना है संगवारी हो, यदि आप मन विद्यार्थी हो, तो आप ला ज़्यादा ज़्यादा पढ़े लगही। जे लइका मन अच्छा नंबर पाथे ना, वो मन पढ़थे बने, और जे लइका मन फेल होथे ना, मान के चलो मन नहीं पढ़े, नहीं पढ़े तभे तो फेल होथे ना भाई। जे मन अच्छा पढ़थे समय में, टाइम टू टाइम पढ़थे, वो मन तो अच्छा नंबर लाथे। तो कहे के मतलब संगवारी हो कि थूक में लाड़ू नहीं बंधाए, यदि कम काम करहू तो आप ला वो सफलता नहीं मिले। किसानी मन ला भी 6-6 महीना कमाए लगथे, कि पूरा जोते लगथे नांगर ला, फिर धान बोही, फिर ओकर बाद फिर ओमे खातू कचरा डालथे, नींदथे, तब जाके ना भाई ओकर धान बने होथे। 6 महीना में, 6 महीना लग जाथे ना भाई, तो कतना मेहनत करथे तब जाके वो धान होथे, तब फसल होथे। तो एक कन अइसने बो दिही छित के आज ही तक नहीं होए, एक ठो हाना है, बो दे गहूँ हो गे कहूँ, मतलब एक कन छित देबे और तोर गहूँ तो वाले तो नहीं हो जाए। तो कहे के मतलब ये संगवारी हो, मेहनत करे लगथे, जीवन में कठिन परिश्रम करबो ना, ज़्यादा मेहनत करे लगथे, तब जाके कोई चीज़ में हमन ला सफलता मिलथे। यदि कोई चीज़ ला इसने लड़सड़ा कर देबोन, तो हमन ला ओमे सफलता नहीं मिले, असफल हो जाबोन। तो एकर सेती कहिथे थूक में लाड़ू नहीं बंधाए। कोई भी चीज़ ला पाए बर अच्छा मेहनत करे लगथे, कठिन परिश्रम करे लगथे, अभ्यास करे लगथे। यदि हमन दुकानदारी करथन तो दुकान ला ढंग से खोले लगथे, सुबह से लेकर शाम तक दुकान ला खोले लगथे, तब जाके व्यापार चलथे। तो उसने हर काम में कठिन परिश्रम लगथे, तब जाके हमन ला ओमे सफलता मिलथे। इसने थूक में लाड़ू नहीं बंधाए। एकर सेती ये कहना कहिथे, जे आदमी मन काम नहीं करे ढंग से, एक कन इसने दिखा देथे, अउ बोलही कि मोर काम सफल हो जाए, तो नहीं होए। तो ई बर हाना बोल देथे, थूक में लाड़ू नहीं बंधाए। तो हाना बढ़िया संगवारी हो, ये हाना मन लुप्त मत होए, एकर सेती आप तक मैं लात जात हूँ, ताकि आप मन एकर प्रयोग करो। ठीक है संगवारी हो, धन्यवाद।